माता सरस्वत्यै नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। ॐ श्री वेदव्यास देवाय नमः। ॐ श्री शुकदेवाय नमः। ॐ पवनसुत महावीराय नमः। ॐ सतगुरुदेवाय नमः। ॐ कुलदेवाय नमः। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ॐ गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपा द्वारका शास्त्री जी महाराज और परम पूज्य व्यास गद्दी पर विराजमान 1008 महामंडलेश्वर बाल ब्रह्मचारी वेदांताचार्य परम पूज्य पूज्यपाद श्री अक्षरानंद जी महाराज और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर जशपुरानंद जी महाराज और संगीत वृंद और रमेश जी और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन। बोलो श्री राम जय राम जय जय राम। जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय, सर्व संतों की जय। धर्म प्रेमी बंधु, हर साल दी तरह इस साल भी जियां 3 दिन दा गै आध्यात्मिक महाविराट संत सम्मेलन होना, एह् छेमां संत सम्मेलन होना पैह्ली सफर। धर्म प्रेमी बंधु, जियां महाराज सना करदे कि इक गंगा भागीरथी नां दी, एह् ज्ञान गंगा जेह्ड़ी संतें दे मुखार बिंद बिच्चा, हिरदे समुंदर बिच्चा लफ्ज निकलदे ने, ओह् लफ्ज ज्ञान गंगा बिच अगर कोई सुनी लै, ओह्दे च स्नान करी लै, ते एह् बी इक ज्ञान गंगा ऐ। धर्म प्रेमी बंधु, परमात्मा मिलदा ऐ पर साढ़ी श्रद्धा नेईं। पैह्ले जेह्ड़ी ही बड़ी दुनिया कट्ठी होंदी सत्संग च, अजकल सत्संग च बड़ी श्रद्धा घटी। जियां मदारी पैह्लें ढोल बजांदा ना डमरू, ते फिर लोक औंदे दिक्खने आह्ले। इ'यां गै पैह्लें संत बोलदे हे ते फिर संगत औंदी। एह्दा बरअक्स चाहिदा उल्टा, कि संगत प्यासी होऐ प्रवचनें दी ते अग्गें बैठी दी होऐ, संत मगरा आवै। संत दे इंतजार बिच संगत होऐ। लेकिन अज्ज इस जमाने च जित्थै बी दिक्खो, संत इंतजार बिच रौंह्दा, संगत आवै नेईं आवै। क्या गल्ल गलत ऐ? श्रद्धा नेईं ऐ। सब कुछ करने दे बावजूद बी जे परमात्मा नेईं मिलै ते केह्ड़े लेखा सत्संग सुने दा? अपने अंदर श्रद्धा बनानी ऐ। संसारी गप्पें दे बिच, गल्लें दे बिच मजा बड़ा औंदा ऐ, की के मन बड़ा चंचल और बलवान है। जिस तरह हवा को दबाना मुहाल है, इस तरह मन पर काबू पाना बड़ा मुश्किल है। मन संसारी गल्लें बिच बड़ा मस्त रौंह्दा। इस करियै इसी मनै गी समझाइयै, में आखना मन बी खरै दो होंदे न। इक मन आखदा एह् कम्म करी लैचै, ते दूई बारी ख्याल औंदा भी एह् नेईं करना, एह् गलत ऐ। औंदा मनै च, इक बारी मनै च औंदा एह् कम्म करने आं, लेकिन अगाह करने आह्ला कोई अंदरा करदा ऐ भी एह् नेईं कर, एह् तूं 50 रपेऽ दी शराब पी लैगा, ते दूआ आखदा 50 रपेऽ दी दाल लेगा ते 15 दिन चलनी ऐ जां 10 दिन चलनी। मन गै मनै गी समझांदा ऐ। और धर्म प्रेमी बंधुओ, सत्संग दे विच ज्ञान दा इक लफ्ज बी कोई घरै गी लेई जाना, इक लफ्ज, ओह् बी जीवन दा परिवर्तन करी ओड़दा। असें कुसै गी दोशी निं समझना चाहिदा, पापी निं समझना चाहिदा, ओह् बड़ा गलत करदा ऐ, ओह् किश कीता ते दिक्खो ओह्दे कन्नै केह् होआ। इ'नें गल्लें कोला उप्पर उट्ठियै जेह्ड़ा कुसै दा दुख नेईं करदा, परमात्मा उसी अपना समझदा। जेह्ड़ा कुसै दा दुख नेईं करदा, उसी परमात्मा अपना समझदा ऐ। ओह्दे कन्नै जिन्ना मर्जी कोई बरोध बी करै, लेकिन ओह् परमात्मा गी आखदा ऐ, "एह् बी सुखी र'वै, एह् बी दुखी निं होऐ।" जेह्ड़ा कुसै दे दुखै बिच दुखी रौंह्दा ऐ, ओह् परमात्मा गी स्वयं प्यारा। धर्म प्रेमी बंधुओ, अच्छे कर्म बंदे गी बड़ी दूर लेई जंदे। जेल्लै कोई माड़ी घड़ी औंदी तां माड़ा कर्म अग्गें आई जंदा ते बुद्धि मलीन होई जंदी, कम्म उल्ट होई जंदा। अच्छे कर्म अच्छी बुद्धि दिंदे, परमात्मा कन्नै मलांदे, भक्ति दिंदे, ते कुसै बेल्लै बुरे कर्म जेल्लै औंदे ते साढ़ियां वृत्तियां जेह्ड़ियां ओह् तामसी होई जंदियां, रजोगुणी होई जंदियां, सतोगुणी निं रौंह्दियां। इ'नें त्रौनें वृत्तियें च गै मौत होंदी ऐ। जिस बेल्लै मरदा बंदा जेकर तमोगुणी वृत्ति बिच चला दी होऐ, ओह्दा ख्याल गलत होऐ, तां बी ओह् अपने लोक गी जाई निं सकदा, परमात्मा नेईं मिली सकदा। जे रजोगुणी होऐ ते रजोगुण गी प्राप्त होंदा अपने स्वार्थ लेई, रजोगुण होंदा अपना स्वार्थ लेई। ते जे सतोगुणी होऐ ते फिर समझो परमात्मा कन्नै। लेकिन एह् त्रै गुण चलदे रौंह्दे न। कदें अस बड़े ज्ञानी होई जन्ने आं ते कदें बड़े नास्तिक होई जन्ने आं। इस करियै असें परमात्मा जेह्ड़ियां गल्लां सुनने आं, उं'दे पर अमल करना, कदें कुसै दा बरोध निं करना, दुख निं करना, जां कुसै गी दुख मिलै ते खुश निं होना। फिर एह् निं आखना, "उन्न मेरे कन्नै माड़ी कीती ते ओह्दे कन्नै एह् होआ।" ओह् की निं आखना? ओह्दे कर्म ओह्दे कन्नै उन्नै भोगने न, अस क्यों ओह्दे बिच हस्तक्षेप करगे? धर्म प्रेमी बंधुओ, परमात्मा दी भक्ति करनी, परमात्मा दा तकर पुज्जना, साढ़े कर्म पजांदे न, साढ़े कर्म। कर्म चंगे करगे तां गै परमात्मा गी मिली सकने आं। हर बेल्लै असें अपने मनै कन्नै लड़ना, अपने मन कन्नै लड़ाई ऐ। में गल्ल करा दा हां कि जिस बेल्लै माड़े कर्म होंदे, बंदा बुरे कर्म करदा, ओह्दे पिछले पुन्न कर्म जागदे, ओह् बंदा साधु होई जंदा, संत होई जंदा, ओह्दा पिछला जीवन थोह्ड़े दिक्खना केह् हा। और एह् त्रै चार वर्ण ना, ब्राह्मण, वैश्य, शूद्र और क्षत्री, इं'दे चौनें वर्ण दे अपने अपने हिसाब न, अपने अपनियां मर्यादां न। ब्राह्मण बिच उसी बड्डा समझदे न जेह्ड़ा विद्वान होऐ। क्षत्रियें बिच उसी बड्डा मनदे न, ओह् जिन्ना चिर ओह् निं आवै, आखदे बरादरी ने गल्ल निं करनी, जेह्ड़ा जोरावर होऐ। क्षत्रियें बिच जेह्ड़ा जोरावर ऐ, उसी बलगा दी होंदी बरादर, जिन्ना चिर ओह् निं आया, अस निं गल्ल करनी, उ'ऐ बड्डा। ब्राह्मणें बिच विद्वान, वैश्यें बिच धनवान, गरीब जिन्ना मर्जी अकलमंद होग ते आनी बैठे दा, उसी कुसै ने निं बलगना। अमीर धनवान ऐ जेह्ड़ा, उसी सारे बलगदे, ओह्दे बगैर गल्ल निं करनी जिन्ना चिर ओह् निं। और जेह्ड़े शूद्र न, उं'दे बिच केह् दिखदे? बजुर्ग सारें कोला बड्डा केह्ड़ा, जेह्ड़ा ओह्दी पूजा करदा। जि'यां राजा परीक्षित ने कथा सुनी, मुनि शुकदेव आया ते ओह्दा दादा पराशर मुनि बी बैठे दा, व्यासदेव बी बैठे दे, बड्डे बड्डे महात्मा बैठे दे, सारे उठी खड़े होई गे। केह् हा ओह्? विद्वान। उ'नें अमर कथा सुनी दी, इस करियै ओह्दा सम्मान करदे, ओह् मरदा नेईं। जि'यां अ'ऊं गै हून इत्थै बैठे दे, कोई संत प्रवचन करदा ते सारे कोला पैह्लें शुरू करदा ते ओह् आखदा ऐ, ओह् जेह्ड़े अग्गें बैठे दे न, उ'नेंगी बी प्रणाम करदा ऐ। तुस एह् गल्लां सुनने आह्ले न, उ'नेंगी प्रणाम नेईं, उं'दे शरीर गी प्रणाम नेईं करै करदा। शरीर कन्नै ते रिश्ते न साढ़े सारे दे इक दूए दे जुड़े दे, आत्मा कन्नै नेईं ऐ। झूठै कन्नै झूठा दा रिश्ता होए दा, शरीर झूठा ऐ ते झूठा दा झूठा कन्नै रिश्ता होए दा, ओह् कदूं पार लग्गे? आत्मा परमात्मा दी अंश ऐ, आत्मा कन्नै रिश्ता कोई निं, परमात्मा कन्नै रिश्ता कोई निं मनदे अस। और शरीर गी ओह् प्रणाम निं करदा कुसै गी, ओह् शरीर गी अपना निं समझदा। ओह् आखदा, मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा, वो आत्मा, परम पिता परमात्मा को मैं साष्टांग प्रणाम करता हूँ। ओह्दे च ओह्दे घरै आह्ली बी अग्गें बैठी दी होंदी, पुत्तर बी बैठे दे होंदे। ओह् ना शरीर गी रिश्ते गी लैंदा, ओह् आत्मा दे रिश्ते गी लैंदा। उसी प्रणाम करदा कि एह्दे बिच बी परमात्मा ऐ। जि'यां परमात्मा हर इक दे बिच ऐ, ओह् जात पात कोला परे ऐ, जात पात कोला परे ऐ, शरीर कोला परे ऐ। भामें कोई काला होऐ, भामें कोई गोरा होऐ, भामें बदसरूप होऐ, जेह्दी आत्मा सुंदर ऐ, कम्म चंगे न, परमात्मा ओह्दे बिच उसी ज्यादा म्हत्तव। अस कदें सारें गी चंगा समझचै। जिस बेल्लै सदने दा जन्म होया ना, ते उसी पिछला जन्म चेता रेहा। जि'यां काग भछुंडी गी पिछला जन्म सारा याद हा, जिन्ने जन्म लैंदा उसी याद हे, ओह् उन्नै बर मंगी लेदा हा, मिगी इस पाप दा पता हर जन्म बिच लगदा र'वै, भई मेरियां जूनां कि'यां मिगी कट्टनियां पवै। उसी हर जन्म च। इ'यां गै सदना संत हा पिछले जन्म बिच, ते मरदे होई जिसलै गेआ ते उस बेल्लै कोई पाप कर्म पिछला अग्गें आई गेआ, ओह्दा ध्यान मीटा आह्ले चली गेआ। कुतै मौत होई होनी जिसलै, ते कोई उप्परें चील पकड़ियै मास जा दे होने, जां परमात्मा जाने बुरे कर्में कन्नै ओह्दा ध्यान मीटा आह्ले चली गेआ। ते ऐ साधु संत हा, परमात्मा दा भगत हा, लेकिन जन्म कसाइयें दे घर आया। जिसलै जन्म आया ते पिछला जन्म उसी चेता हा। उन्नै प्रण पाई ओड़ेआ, "में दुद्ध गै निं पीना मां दा, पीना गै निं, आपे च'ऊं-पंजें दिनें मरी जन्ना।" काग भछुंड गी ते वरदान मिले दा हा, "तू बिना दुख दे जिसलै शरीर गी त्यागगा, तुगी दुख निं होग, तू त्यागी सकगा।" लेकिन उसी ओह् ते नेहा पता हा। उन्नै आखेआ, "दुख जिन्ना मर्जी भोगी लै, मेरे प्राण निकली जान चंगे, मिगी सजा मिली ऐ।" पर यारो, जोरै कन्नै बंदा ना मरी सकदा ते ना जोरै कन्नै जी सकदा। कोई 10-10 साल खट्टा पर पेदे न, टट्टी पेशाब खट्टा पर ऐ, कोई बात निं, घरा दा बी पुच्छा दा उ'नेंगी मौत हैनी। ओह् मरना चांह्दे न, परमात्मा मरी जाचै एह्दे कोला ते चंगे आ, जेह्ड़ी जून अस भोगै दे आं। उ'नेंगी मौत हैनी। ते जेह्ड़े जीना चांह्दे न, 20-25 साल दा जागत एक्सीडेंट होई जंदा ते मरी जंदा। ओह् जीना चांह्दा ऐ, ना जन्म अपने बस च ऐ, ना मौत अपने बस च। नेईं दुद्ध पींदा ते परमात्मा, जिदी बक्खी परमात्मा जेह्ड़ी लीला रचदा, जो किश करदा ऐ, होंदा उ'ऐ ऐ। साढ़ा सोचे दा निं होंदा। अस सोचने आं बडलै जम्मू जाना ऐ, पठानकोट जाना ऐ, रातीं ढिड्ड पीड़ पौंदी ते लेई जंदे अस्पताल, उत्थै ऑपरेशन होई जंदा, साढ़ी ते निं चली। चलेआ ते प्लान परमात्मा दा। ते परमात्मा बी प्लान आपे निं बनांदा, ओह् कुसै कन्नै नेईं सज्जन ऐ, कुसै दा नेईं दुश्मन ऐ। साढ़े कर्म हे ऐसे ते कर्में दी डोरी ओह्दा हत्थ ही, उसी पता। साढ़े कर्में दी डोरी परमात्मा दा हत्थ ऐ। जेह्ड़े पिछले कर्म कीते दे, असें निं पता कल कनेहा दिन चढ़ना, कुसै आखी सकदा कोई भी कल केह् होना? दुख होना, सुख होना, एक्सीडेंट होना, कोई पता निं ऐ, हार्ट अटैक होना, केह् होना, कदूं मरना, परमात्मा गी ते पता। कर्म साढ़े न, लेकिन साढ़े कर्में दी डोरी परमात्मा हत्थ ऐ। ओह् असेंगी इ'यां नचांदा ऐ जि'यां मदारी पुतलियें गी नचांदा। साढ़े कर्म जि'यां जि'यां इ'यां इ'यां नच्चने अस, परमात्मा गी पता। परमात्मा ने विश्वा गी भेजेआ। उसी विश्वा इक कलंक लग्गी गेदा हा, धब्बा लग्गी गेदा जेह्ड़ा नेईं मिटदा। कोई माड़े कर्म करदा होऐ, मगरा भामें साधु होई जा, लेकिन ओह् दाग ऐ जेह्ड़ा, ओह् उसी पिच्छें लग्गा रौंह्दा। परमात्मा घर मिटी जंदा। अच्छे संत न जेह्ड़े त्रिकालदर्शी, ओह् बी मिटाई ओड़दे, लेकिन जेह्ड़े कलंक जेह्ड़ा लग्गे दा, किश लोक नेईं समझी सकदे, ओह् उसी उ'ऐ समझदे। उस विश्वा गी भगवान कृष्ण दे दर्शन होंदे। उसी भगवान ने प्रेरणा दित्ती, 50 सदने गी दुद्ध पलाया, अजें निं होई ओह्दी मौत। 5 दिन होई गे सदने ने जन्म ले दे, दुद्ध निं पीता, ते मां प्यो दुखी होई गे। बैद जान, ओह् विश्वा गेई, "केह् ऐ इं'दे घर?" उ'नें आखेआ, "बच्चा दुद्ध निं पियै दा, 5 दिन होआ उ'न्नै दुद्ध नेईं पीता, ते उ'न्न कि'यां जीना ऐ?" ओह् गेई, "में जन्नी आं।" ओह् गेई। उ'न्नै आखेआ, "सारे बाह्र चली जाओ।" अंदर सद्दने गी छोड़ेआ, 5 दिन दा बच्चा। उ'न्नै आखेआ, "केह् गल्ल ऐ भाई?" भगवान कृष्ण गी याद कीता, "परमात्मा, इसी बोलने दी शक्ति दे। तू केह् निं करी सकदा, बट्टे बिच्चा निकलियै ते बोली सकना, बट्टा बी बोली पौंदा ऐ, ते बच्चा ऐ। जे मिगी भेजेआ ते मिगी सना, इसी में समझां, इसी कि'यां समझ लग्गग, मेरी गल्ल सुना दा ऐ?" जिसलै इन्नी पुकार कीती उ'न्नै, ओह् बच्चा बोली गेआ, सदना बोली गेआ। उ'न्नै आखेआ, "दुद्ध की निं पिया?" उ'न्नै आखेआ, "दुद्ध केह् पियां? सारी उम्र परमात्मा दी भक्ति ते तपस्या कीती, मरदे बक्खी मेरा ध्यान मासा चली गेआ, जा मता तां गता, परमात्मा ने इन्नी सजा देई ओड़ी कसाइयें दे घर जा। में निं दुद्ध पीना।" उ'न्नै आखेआ, "भले लोका, जेह्ड़ी परमात्मा ने सजा लिखी दी, ओह् भोगी लै। मत सनम नीच जाति दे बिच परमात्मा निं मिलदा। एह् गल्ल दिला चा कड्ढी ओड़, तुगी कसाइयें दे बिच गै होंदे होई इस्सै जन्म बिच परमात्मा मिली जा। जात दी गल्ल नहीं। जात न पूछिए, साधु की पूछ लीजिए ज्ञान, सौदा कीजिए तलवार का, पड़ा रहे म्यान।" संत दियां जातां नहीं पुच्छनियां, गल्ल ज्ञान दी करनी कि कोई। सदना बोलेआ, "अच्छा, इस्सै जन्म च भगवान मिली जाग, तुगी कि'यां पता ते तू कौन ही?" उ'न्नै आखेआ, "मिगी भगवान कृष्ण दे दर्शन न सदनेआ, में बी इक बिछवा ही। पिछले जन्म बिच मेरी पंज फूलां रानी मिगी आखदे, इक राजा दी कन्या ही, ते पंज फुल्ल जिन्ना मेरा वजन हा, परमात्मा दी भक्ति करदी सारी उम्र परमात्मा च लाई ओड़ी। मरदे बाखी जिसलै बमार होई, मेरे पिता ने वैद आंदा, वैद ने मेरी बांह् पकड़ी, मिगी बड़ा सुख प्राप्त होया। मेरा ध्यान बिच्छें आह्ली बक्खी चली गेआ, मरदे बाखी बिच्छें आह्ली बक्खी ख्याल गेआ ते में बिछवा। मिगी बी अपने जन्म दा पता ऐ ते तेरे जन्म गी बी में जाननी आं। इस्सै जन्म बिच रोई रोइयै में पागल होई, परमात्मा, केह्ड़े कम्म मेरे कोला करोआ दा ई? डोरी तेरा हत्थ ऐ। रोंदी ही, परमात्मा दी याद बिच रोंदी ही, परमात्मा दी याद बिच नचदी ही। में दुनिया गी खुश करने लेई नहीं नचदी, परमात्मा लेई नचदी ही। परमात्मा मिगी मिली गेआ, इक संत कन्नै मेल होया, ओह् संत मेरे बागै बिच आया और अपनी जमात कन्नै आया, ओह्दे कन्नै होर बड़े संत हे। मिगी दासी ने सनाया कि मेरी गोली ने सनाया, मेरा मैह्ल हा, धन बड़ा हा मेरे कोल। आखन लगा, "एह् तेरे बागा दे बिच उ'नें धूने लाई ले ने, कोई साधु आई गे ने, रुट्टी पका दे ने, ते मी छड़ी लेइयै गेई उ'नेंगी मारने वास्तै, ते उ'नें मेरे बगैर पुच्छे मेरे बागा च डेरा की लाया?" जिस बेल्लै गेई ते सारे बाकी आह्ले संत हे, जेह्ड़े चेले हे, गुरु गी आखन लगे, "हून नहीं छड़दी।" आखन लगा, "एह्दे दिन चंगे आए दे, मेरे कन्नै मेल होई गेआ।" गुरु बोलेआ, "एह्दे दिन चंगे आए दे, मेरे कन्नै मेल होई गेआ, इसी तारी ओड़ना, हून में दिक्ख।" जि'यां ओह् लाग्गै पुज्जी, संत ने अक्खां पुट्टियै दिक्खेआ, परमात्मा दा ध्यान कीता, ओह्दा मन इन्ना कोमल होई गेआ, बिछवा साष्टांग प्रणाम कीती, अक्खें दे बिच्चा अत्थरू निं सुक्कन, रोई जा। महात्मा ने आखेआ, "देवी, केह् गल्ल ऐ?" उन्नै आखेआ, "मेरा दिल पिघली गेआ, तू ते परमात्मा मिली गेआ ऐं, मी छड़ी लेइयै मारने वास्तै आई, मेरा दिल इन्ना कि'यां एह् कमजोर पेआ?" ओह् आखन लगा, "तेरे पिछले जन्म दे पाप कर्म मुक्की गे।" पूर्ण संत हा, सेवा कीती उन्नै, ओह्दे कोला नाम शब्द लेआ। आखन लगी, "मेरे कोल धन बड़ा बेशुमार ऐ, हीरे मोती लेई आओ न, ते इ'नें पैसें दा जाइयै मुकट बनाइयै भगवान कृष्ण गी वृंदावन लाएओ। वृंदावन जा दे ओ।" ओह् संत बोलेआ, "देवी, तू कन्नै चल, अपने हत्थें लायां।" मुकट बनाया, 5-7 दिन संतें दी सेवा कीती, उं'दे कन्नै गेई। जिस बेल्लै वृंदावन गेई ते गेटा दा बाह्र ही ते अछूत होई गेई। अछूत होई गेई, अंदर जाना सोचेआ, हून बरजत ऐ। रोई, बड़ी रोई, आखन लगी, "हे भगवान कृष्ण, केह् बनाया तू नारी जाति गी, मी अंदर नहीं आई सकदी, मी अछूत होई गेई, मानसिक धर्म बिच आई।" ओह् मुकट संतें गी दित्ता, "गुरु जी, तुस चढ़ाई ओड़ेओ।" एह् संत अंदर गे, मूर्ति च आकाशवाणी होई कि मेरी भगतनी इक बाह्र बेहोश पेई दी ऐ, उसी लेई आओ। भगवान दी मूर्ति च आवाज आई। कलयुग दे बिच ऐसे संत होए ने, बड़े संत होए जिनें भगवान दे दर्शन कीते और जो कुछ आखेआ ओह् होआ। बेशुमार संत न ऐसे। धन्ने ने पत्थरै दा प्रगट कीता, मीरा ने ओह् कम्म भगवान कृष्ण ने कराई ओड़े जेह्ड़े नेईं होंदे हे। बड़े ऐसे भगत ने, कबीर दास ऐ, रविदास ऐ, एह् सब, बाबा तुलसीदास, सब कलयुग बिच। और जिस बेल्लै पुजारी गेआ, "केह्ड़ी देवी ऐ जिन्नै मुगट आंदे दा ऐ? केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "आकाशवाणी होई मूर्ति बिच, मुगट आपे ला जाइयै।" परमात्मा कुसै दे शरीर गी निं दिखदे, आत्मा गी दिखदे। आत्मा सुंदर कोह्दी ऐ? कु'न मेरी याद बिच रोआ करदा ऐ? कु'न ऐ जेह्ड़ा मिगी अपना समझा करदा ऐ? कु'न्नै शरधा कन्नै एह् मुगट बनाया ते कि'यां एह् आई ऐ? परमात्मा दे आकाशवाणी कन्नै जिसलै पुजारी गेआ, ओह् अंदर गे। मूर्ति उच्ची ही, ओह् मंदरी ही थोड़ी, मुगटा तक्कर निं, सिरा तक्कर निं पुज्जै। भगवान कृष्ण नींदे होइयै मूर्ति जेह्ड़ी झुकी गेई, उन्नै उसी मुगट लाया भगवान। अज्ज बी वृंदावन च मूर्ति टेढ़ी ऐ ते उसी आखदे न कि उसले दी टेढ़ी होई। बड़े बड़े, इक जज संत, उसी संत कोई नेहा आखदा, जज रिजाइन करियै ते जज ते ओह् संत बनी गेदा हा, उसी अज्ज बी जज आखदे हे, ओह् जज साहब आवा दे। कोई गरीब हा, उन्नै 500 रपेआ कुसै कोला लेआ और मकान बनाया भगवान कृष्ण दी मंदर बिच, मजूरी करदा ते 10-20 रपेऽ थ्होंदे हे। गरीब बड़ा, जेह्दे कोला पैसे ले उन्नै सूद उप्पर दित्ते हे। सेठ हा, ओह्दा नांऽ धनी दास हा। उन्नै त्रीयें किश्तें बिच ओह् पैसे मकाई ओड़े जेह्ड़े ले। ओह् जेह्ड़ा सेठ हा, ओह् दानी हा, केह् नांऽ, धनी हा, ओह् बड़ा चलाक हा। ओह्दे कोला साइन कराई लैने। जिस बेल्लै पैसे मुक्की गे ते उन्नै केस करी दित्ता, 500 दा 5000 बनाई ओड़ेआ ते केस करी ओड़ेआ। जिसलै सम्मन आया, गेआ उत्थै, जज ने आखेआ, "तूं पैसे दित्ते ते?" आखा दा, "मकाई ओड़े दे।" आखा, "कु'दै सामनै?" आखन लगा, "बांके बिहारी हा उत्थै।" "गुआह् तेरा?" उन्नै आखेआ, "हां, गुआह् मेरा। परमात्मा ने सारा दिक्खा दा ऐ।"